सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। हरिः ओम पावकावः सर्वपति पादे भृत्वाधिदेवते जद्ब्रह्मष्टुर्धिया वसुः श्रीश्च ते लक्ष्मीश्च वत्यावहो रात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमश्विनो व्यात्तम् इषणन्निखाणामुम्मयिखाण सर्वलोकम्मयिखाण शुक्लां ब्रह्म विचारसार परमाम् आद्यां जगद्व्यापिनीं वीणा पुस्तकधारिणीं अभयदां जाड्यान्धकारापहां हस्ते स्फाटिकमालिका च ददतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदां। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः। प्रातः पूजनार्थे गन्धाक्षतविषमैः सम्पूज्य अदधूपः वनस्पतिरसोद्धूतो गन्धाढ्यो गन्धोत्तमः आग्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्। धूपमाघ्रापयामि साज्जन्यवर्धसंयुक्तं वह्निना योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यतिमिरापः दीपं दर्शयामि दीपारान्तरेण उपहारनैवेद्यं निवेदयामि। चतुरस्रमण्डलं कृत्वा तदुपरिनैवेद्यपात्रं निधाय गायत्रीमन्त्रेण पात्रान् प्रोक्षयेत धेनुदरां प्रदर्शयेत सत्यं वरदेन वर्घिञ्जामि नैवेद्यं निवेदयामि। ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ व्यानाय स्वाहा ॐ प्राणाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ॐ ब्रह्मणे नमः। नैवेद्यमध्ये वाणीयं समर्पयामि पुनर्नैवेद्यं निवेदयामि। ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ व्यानाय स्वाहा ॐ उदानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ॐ ब्रह्मणे नमः। नैवेद्यं समर्पयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि करोद्वरतनार्थे चन्दनं समर्पयामि अथ मङ्गल आरार्तिक्यदीपं दर्शयामि। शिरडी माझे पंढरपूर साई बाबा रे मावर बाबा रे मावर साई बाबा रे मावर शुद्ध भक्ती चंद्रभागा भाव पुंडरीक जागा पुंडरीक जागा भाव पुंडरीक जागा याहो याहो अवघे जन करो बाबांचे वंदन साई से वंदन करो बाबांचे वंदन जने भरे बाबा साई भाव भाव माझे आई भाव माझे आई भाव भाव माझे आई। श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय।
ओम साईराम. श्री साईबाबांच्या दरबारात आपले सहर्ष स्वागत आहे. एक महत्त्वाची सूचना. समाधी मंदिरात दर्शनाला जाताना आपापले मोबाईल फोन्स आणि कॅमेरा स्वतःबरोबर न ठेवता कृपया संस्थांच्या लॉकरमध्येच जमा करावेत. तसेच गर्दीमध्ये प्रत्येकाने आपले स्वतःचे खिसा, पाकिट, पैसे आणि इतर चीजवस्तूंकडे व्यवस्थित लक्ष द्यावे.